ये कल सा अरे यार 15-20 दिन आरु दिन है मूर्ति जैसना का धर रे। अरे चल ग्रुपा में विदा कर दो जे की काली माई लगे सब लइका जुटो स शाम के बेरा कमिटी के जितना लइका बस हां ठीक कहता। ठीक बा तब चल बोल दो भाई विदा कर दो एक शाम के आज सन रुक जो विदा कर देता नहीं जाता ना कमिटी में लइका बड़ा सा सब काली माई भी जातना जल्दी जुटे के कष्ट करा सा मूर्ति जी के बारे में बात करे के बाद धरैयन के ना धरैयन कमिटी में 50 को टोटल लइका बन जाए 4-5 को लइका बन जारू सब लइका कहां बोलो और सब लइकन के जिम्मा काले बनी कौन कहां कहां जा तो कौन के पीछे पीछे लागल का चली हम। अरे तो 15 बारू दिने पर मूर्ति जी के बनाना ना दिया ही दियाई ना धैली हर साल धैली असना धैली तो धैल जी तो सब सटा उपक हो जाई तब जी बका बना दे ना चल पैसा मांगो कौन से चल देवल जाऊ शायद देख ले तोरा जी में बाटे के आज से सबका भी जे बाहर बाटे सबका भी फोन करके चंदा तहसील काम स्टार्ट कर। हां हम चंदा तहसील में सब कुछ से आ तो होनी के दोनों गांव में काल से सुबह से कापी लेके स्टार्ट कर दो तहसील में नो हम जाता डीजे का बतियावे सबकी बार जाता ना कमिटी के लेके बस सबन के ध्यान रखे के बा अब की बार एको ठोक कौन के दारू नहीं के पिए के ना छाका करे के बा कहीं जो दारू पी लेता हो ऐसे भाई हमारे से बड़ कौन बारे छाका कर लेता हो छाका का खोदो टोता हो में झगड़ा हो जाता। अब की बार ये सब वजह से दूर रहे के बाटे अपना में संचेती बनले रखे के बा कोनो आंटी दूसरा मत बाहरी करो कमिटी के सब टाइट रहिए हां।